एक काइंड दोनी प्रकार का मोबाइल टेना ताला है। होल्डिंग <सक्षण> गोटा एक व्यक्ति बारत दल दिया है। माधव महीपति प्रमाणे भावेश भिंडे घाटकोपर येथील होल्डिंग दुर्घटनाचे मालक इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड या, नावा है। दोन पॉलिटिशियनची नाव घेतली आहेत हे दोन लाभार्थी कोण आहे ते उद्धव ठाकरे यांना माहीत आहेत संजय राऊतला ठाऊक आहे भिंडे लाव उद्योग ठाकरे यानी तुनिल लाव दांगने बोरुन कोटी रुपये दाब बेकार होल्डिंग बिजनेस मिलुन दिला संबर कोटी रुपये भावे भिंडे मनी लॉन्ड्रिंग करोन बोगत बिल शेयर कंपनी द्वारा अन्यत्र बड़ा मी जे गेली काही दिवस सांगतोय ते आता सिद्ध होत आहे यात कॅच आणि काइंड दोन्ही प्रकारचा मोबदला देण्यात आला आहे काइंड मध्ये अनेक होल्डिंग अनेक चाटी एक पैसाही घेतला शिवाय दिला गेला

थोड़ा लोकांत्य हत्या तथा पाप, नकली सेनेता नेतानवर, नकली सेनेते से नेते संजय राउत रोज ब्रीफिंग करता, पर हिम्मत नहीं था लेकिन की तांगना ची किस भावे भिंडे हां उद्देश्याकर्ता सेनेता कदस्या है, भावे भिंडेला सुनील राउत झूल गए लोटेर, भावे भिंडे ते सुनील राऊत चे आर्थिक व्यवहार आहे रोज सकाळी पत्रकार परिषद घेतात का सुनील राऊत संजय राऊत या संबंधात बोलत नाही सुनील राऊत दोन दिवसापूर्वी धमकी दिली आमची सत्ता आली की आम्ही किरीट तोम्याला आत टाकू आणि म्हणून निवडणुकीत जड जायला लागल म्हणून मातोश्री भांडू आणि मानकोटच्या ड्रग माफिया यांनी तिघांनी मिळून मिहीरकोट इथं आता कार्यालयावर हल्ला केला आणि कटकारस्थान बघा मोदींची सभा म्हणून सगळे तिथे जाणार तक्रार करणारा हे दोघे लोक अभिजित चव्हाण आणि दिनेश जाधव उद्धव ठाकरे सेनेचे मुलूंचे पदाधिकारी त्यांनी तक्रार केली त्यांनी चांगलं पाच कोटी रुपयाचं वाटप चालू आहे तिथे पोचल्या बरोबर हे दोडेलो नकली सेनेचे पाच पंचवीस कार्यकर्ते आणि मुस्ताक खान ड्रग माफियाचे पंधरा गुंडा घेऊन ना पोचले तोडफोड सुरू केली तुरु गेली निवडणूक अधिकाऱ्यांनी दावली जायला लागले परत कारण की काही सापडलं नाही एक कोटी पासष्ट लाख अधिकृत कॅश होती एक्सपेंडिचर आणि अकाउंट आदल्या दिवशी रात्री सबमिट केले जातात त्या दा कॅश इन हँड लिहिलं जाते ते एक वन पॉइंट सिक्स्टी फाईव्ह लाख कॅश हे अकाउंट मध्ये ऑलरेडी दाखवण्यात आली होती

कर्मचाऱ्यांना धमक्या द्यायच्या स्वतः निवडणूक अधिकाऱ्यांना धमक्या द्यायच्या त्यांना मारहाण करायची आणि हे उद्धव ठाकरे म्हणतात दाखवून देणार न्यायालयाला दाखवून देणार न्यायालयाने पोलीस कठडी दिली म्हणजे हे माफिया थेण्याचे नेते सगळ्यांवरच गुंडागिरी करणार आणि आता मान खूब चे ड्रग माफिया सगड़ा रेकॉर्ड है सगले संजय दिना बामा पार्टी ते मीटिंग करता जानता तो कौन पुजारी है माफिया मध्य जो फैसल सिद्दीकी सलमान शेख सिराज सिद्दीकी जुनेद कंदी रशीद जग्गा चांद टेम्पो जंबो शिवाजीनगर सानखूट नफीस ड्रग माफिया संजय राउत उद्धव ठाकरे ने का मानकूट मध्य चार कोटे तीन वेला हल्ला आता मुलुंडला जाऊन तिथे दहशत माजवण मतदानाच्या दिवशी ह्या अकरा ड्रग माफियांच्या टोळ्यांना एरिया वाटप करून देण्यात आला आहे कोणी घाटकोपरला जायचं कुठल्या टोळीने भांडूपला जायचं कुठल्या टोळीने मुलुंडला जायचं तिथे दंगल माजवायची दहशत माजवायची आणि तिथलं मतदान कमी करायचं आणि म्हणून उद्धव ठाकरे साहेब नौटंकी बंद त्या, था था करा त्या सोळा हत्याचा पापाचा स्वीकार करा पाच कोटी पंचवीस कोटी पोलिसांना दाखवून देणार आणि कसलं संजय राऊत नौटंकी करतात चोरीचा माल अरे चोरीचा माल तर तुमच्या घरात आलाय तुमच्या मुलीचा खात्यात आलाय तुमच्या भावाचा खात्यात आलाय तुमचा बायकोचा खात्यात आलाय ड्रग मे सहयोग ने मुंबई सीट पर दहशत भावे भिंडे जो बोलते कागज मत डॉक्यूमेंट आज फाइनाशियल ट्रांसफर कैश एंड कार्ड मधल से डिटेल हाथी है बंद्राला पैसे कुछ मार्ग नहीं गे भांडूपला कसे वळवण्यात आले या सगळ्यांची डिटेल बाहेर येत आहेत म्हणून मिहीर तथा कार्यालयावर हल्ला करण्यात नौटंकी उद्धव ठाकरे यांनी केली दोन नाव काय नक्की नाव हे दोन लाभार्थी जे आहेत त्यात बांद्रा हेडक्वार्टर आणि भांडूप मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो कॅश अँड काइंड दोन्ही मध्ये होल्डिंग मोफत देणं कंपन्यांमध्ये बोगस एक्सपेंडिचर दाखवण्यात आले आणि त्याच्या द्वारा पण पैसे वळवण्यात आले आतापर्यंतची जी अकाउंट भावे भिंडे बघितल्यावर आणि आता त्यांच्याकडची लोक पण माहिती द्यायची सुरुवात केली आहे मुंबई महापालिकेच्या हद्दीत भावे बेकायदेशीर दे होल्डिंग आहे आणि महाराष्ट्र सरकारचा जागेवर जसं हे जे आपलं घाटको महाराष्ट्र सरकार विभाग तसं दादर टी टी आतापर्यंत ची माहिती समोर आली आहे आणखीन चौदा पंधरा तर माहिती आली आहे पण कन्फर्म म्हणजे एकंदर शंभर एक होल्डिंग बेकायदेशीर असेल बेकायदेशीर दोन पद्धतीची आहे परवानगी घेतली चाळीस बाय ती आणि लावलं एकशे चाळीस बाय साठ हे पण आहे आणि काही ठिकाणी अधिकार नसताना दिले मी एवढं निश्चित सांगू शकतो महिनाभरात शेल कंपनी बोगद बिलिंग आणि आपण ज्याला कॅश फ्लो म्हणतात कॅश फ्लो हे महिनाभरात फायनल बेनिफिशरी पर रिकॉर्ड <सुणारे> <सुणारे> होल्डिंग दुर्घटना भावित भिंडे ईगो मीडिया प्राइवेट लिमिटेड कंपनी अभी बोलने लगा है उनके जो स्टाफ के और उनके परिचित मित्र के द्वारा भी मुझे जानकारी मिली है कि भिंडे ने दो पॉलिटिकल लीडर्स के नाम दिए हैं और काइंड में किकबैक दिया गया है तीन साल में भावे भिंडे को यह गैर होल्डिंग के द्वारा पांच करोड़ का रेवेन्यू आया है 100 करोड़ की बोगस एंट्रीज शेल कंपनी बोगस बिलिंग के द्वारा केच और काइंड में पैसा कुछ बांधरा गया है कुछ भांडुप में गया है जब उद्धव ठाकरे और संजय राउत के ध्यान में आया कि ये थोड़ा हत्या का पाप हमारे पर आने वाला है क्योंकि तो संजय राउत के भाई विधायक सुनील राउत ये भावेश भिंडे के काफी अच्छे परिचित थे आर्थिक संबंध के ने उद्धव ठाकरे के पास जाके भावेश भिंडे को शिवसेना का सदस्य बनाया आगे के सब लीगल होल्डिंग पास करवाने में मदद की और इसके लिए जब ये सोलह लोगों की आत्मा बोलने लगी तो उद्धव ठाकरे संजय राउत ने मिलकर डाइवर्ट करने के लिए मिहिर के कार्यालय पर हमला करने का प्लान बनाया और इसके अंतर्गत उद्धव ठाकरे का ही कार्यकर्ता अभिजीत चौहान और दिनेश जाधव ये दोनों ने बोगत शिकायत की कि पांच करोड़ रुपया समय जब नरेंद्र मोदी जी की रैली में तब नेता गए थे भाजपा के कार्यकर्ता चुनाव आयोग के अधिकारी पहुंचे कि ये दोनों लोग खान जो ड्रग माफिया है का उसके पंद्रह के साथ पहुंच गए जब चुनाव अधिकारी ने सब सर्च करके बाहर आने लगे तो उनको धमकाया मारा गया एक करोड़ एक लाख पैंसठ हजार की कैश मिली जिसका हिसाब है उसका हिसाब वैसे ही चुनाव आयोग के पास पहले हर रोज देना पड़ता है उस दिन रात को ही हमें कहा गया कि दर इज नथिंग रॉन्ग एवरीथिंग इज क्लियर एक लाख पैंसठ हजार की केस रिलीज करने के लिए हमारे पास से कल एक, एक एप्लीकेशन भी ले ली चुनाव आयोग ने अब उद्धव ठाकरे नौटंकी की कर रहे हैं पुलिस को धमकी दे रहे जो चुनाव आयोग के अधिकारी ने शिकायत की उनको धमकिया दे रहे हैं सुनील राउत से जवाब मांगेंगे मेरी जानकारी के हिसाब से संजय दीना पाटिल उनका कोई सहयोगी पुजारी भांडुप और बांद्रा ने मिलकर मानखुर्द के ड्रग माफिया के साथ मीटिंग किए पहला जो प्लान था वो तो मुलुन में आके हंगामा करना ये ड्रग माफिया फैजल सिद्दीकी जो अभी अभी बाहर आया सलमान शेख सिराज सिद्दीकी जुनेद कंदी रशीद जग्गा चांद टेंपो जम्बो शिवाजी नगर साकिब मानकुर नफीज ये फैसल सिंधी की तो चौदह मई को बाहर आया इन सबकी सहायता पैंतरेजार की कैस ऑफिशियल क्लीन चीट दी गई है जिसे प्रार्थना की है ये पूरे मामले की तीव्रता से जांच जब आप ये कह रहे थे कि दो लोग तो कर रहे हैं। देख देख रहे हैं। इस पर उद्धव ठाकरे जी ने भावेश को इलीगल होल्डिंग दी रिकॉर्ड है फाइल उपलब्ध है मेरे पास आर में कॉपी उपलब्ध है इस विषय पे मैं लगभग चार महीने से काम कर रहा था क्योंकि पेट्रोल पंप भी इलीगल दिया गया है जनवरी 2020 को महाराष्ट्र सरकार की जमीन पे पेट्रोल पंप देने की प्रक्रिया और होल्डिंग देने की प्रक्रिया भी 2020 में शुरू हुई उद्धव ठाकरे की सेना का सदस्य है कैश और में तो उसके होल्डिंग भी इन लोगों को फ्री में दिए गए हैं पांडुप संजय राउत सुनील राउत और बांद्रा माथुर ये तो पूरा प्लान ही है देखो मोदी जी के रैली में जाने के बाद में उद्धव ठाकरे के दो प्रमुख कार्यकर्ता अभिजीत जवान और दिनेश जाधव उन्होंने पुलिस में कंप्लेन की वन डबल जीरो और वो जैसे चुनाव के अधिकारी वहां पहुंचे कि ये लोग पचास लोग पहुंच गए उसी समय पर मानकुट का माफिया डॉन मुस्ताक खान पंद्रह गुंडों को लेके पहुंचा और तोड़फोड़ हंगामा दंगा शुरू कर दिया जब चुनाव आयोग के अधिकारी बाहर निकल रहे थे कहा कि कुछ नहीं मिला एक लाख पैंसठ हजार की कैश वो भी ऑफिशियल है लेकिन वो डॉक्यूमेंट हमको बाद में दे देंगे तो उनको धमकी देना उनको भी मारपीट उनकी भी की गई और जब कोर्ट ने जामीन नहीं दिया तो उद्धव ठाकरे ने न्यायालय को चुनाव आयोग को और पुलिस को चेतावनी दी कि मैं तुमको देख लूंगा तो ये एक और जो भावेश भिंडे के वहां तक खबरें आ रही है उनके स्टाफ है उनके फाइनेंस उनके चार्टर्ड अकाउंटेंट उनके डॉक्यूमेंट ये सौ करोड़ यहां से निकाले गए हैं उद्धव ठाकरे उसके जवाब नहीं दे पा रहे हैं तो थोड़ा हत्या की जिम्मेदारी उस समय की ठाकरे सरकार पर आएगी और इसलिए ये डाइवर्ट करने के लिए नोट कर दी जो मीर

मोदी जी रैली में तब जाते तब उनको तो जानकारी मिल गई ना कि वन डबल जीरो पे फोन किसने किया उन लोगों ने बताया हमने किया और उसी समय पर पहुंचते हैं चुनाव आयोग के लोगों को धमकी देते मारान करते तो, तो स्वाभाविक है उप मुख्यमंत्री गृह मंत्री, मंत्री पहुंचना ही पड़ेगा चुनाव आयोग के लोगों को तो बचाना ही पड़ेगा अब चोरी तो संजय राउत ने की है एक का भी जवाब को देता नहीं है न खिचड़ी का न कफन का न पत्राचाल का हिसाब तो लेंगे ये